हे भगवान तुमरी इच्छा पूर्ण हेउ तुम कर्म संसिद्ध हेउ आम भक्ति को दृढ़ कर समर्पण को वर्धित कर पथ ज्योतिर्मय कर अंतରରେ ଆମ୍ଭେମାନେ ତୋତେ ପରମ ଅଧୀଶ୍ୱର ରୂପେ ପ୍ରତିଷ୍ଠା କରୁଛୁ। ତୁ ଯେପରି ସମଗ୍ର ପୃଥିବୀର ପରମ ଅଧୀଶ୍ୱର ହୋଇପାରୁ। ଆମ୍ଭମାନଙ୍କର ବାକ୍ୟ ଏବେ ବି ଅଜ୍ଞାନାଚ୍ଛନ୍ନ ତାହାକୁ ଆଲୋକିତ କର। ଆମ୍ଭମାନଙ୍କର ଅଭ୍ୟବସା ଏବେ ବି ମଳିନ ତାହାକୁ ଶୁଦ୍ଧ କର। ଆମ୍ଭମାନଙ୍କର କର୍ମ ଏବେ ବି ଅସମର୍ଥ ତାହାକୁ ସାମର୍ଥ୍ୟ ଯୁକ୍ତ କର। ହେ ଭଗବାନ ଏ ପୃଥିବୀ ଆର୍ତ ଶୋକଗ୍ରସ୍ତ ବିଶୃଙ୍ଖଳା ଏହାକୁ ବାସଗୃହ କରିଛି। ଅନ୍ଧକାର ଏତେ ଘନୀଭୂତ ଯେ ଏକମାତ୍ର ତୁ ହିଁ ତାକୁ ଦୂର କରିପାରୁ। ଆସ ପ୍ରକାଶ ହୁଅ କର୍ମ ତୋର ସଂସିଦ୍ଧ ହେଉ ମା ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କର ଜୟ ହେଉ। ଦିବ୍ୟ ଜନନୀ ଶ୍ରୀମା ଏବଂ ପରପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କର ଚରଣ କମଳରେ ମୋର ଗଭୀର କୃତଜ୍ଞତାର ସହିତ ଭୂମିଷ୍ଠ ପ୍ରଣାମ ଜଣାଇ ଆଜିର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଯାଉଛି ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଯେ ଆମର ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଉପସ୍ଥିତ ରହି ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ଶ୍ରୋତା ଓ ବକ୍ତା ଉଭୟଙ୍କୁ ଯଥାର୍ଥ ଭାବରେ ପରିଚାଳିତ କରିବେ। ତତ୍ସହିତ ଆପଣମାନେ ଯେଉଁମାନେ ସବୁ ଏଥିରେ ସହଯୋଗ କରିଛନ୍ତି ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ନମସ୍କାର ସହିତ ଧନ୍ୟବାଦ ଜଣାଉଛି। ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆଜି ଆମେ ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଯାଉଛୁ ତାର କିଛି ସୂଚନା ମୁଁ ପୂର୍ବ କ୍ଲାସରେ ଦେଇଥିଲି, କିନ୍ତୁ ପରେ ଦେଖିଲି ଯେ ତାର ଉପରେ ଟିକେ ବିଶେଷ ଆଲୋଚନା କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ତେଣୁ ତାକୁ ଆଜି ପୁଣି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଆରମ୍ଭରୁ କରିବା ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲି। ସେଇଥିପାଇଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଜିର 3 ପୃଷ୍ଠାର ଯେଉଁ କାଗଜ ଦିଆଯାଇଛି ତାକୁ ଗ୍ରହଣ କରିବେ ଏବଂ ପୂର୍ବରୁ ଦିଆଯାଇଥିବା ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ଯେଉଁ 2 ପୃଷ୍ଠା ତାକୁ ଡିସକାର୍ଡ କରିବେ, ତାକୁ ଗ୍ରହଣ କରିବେ। ଗତ କ୍ଲାସ ମାନଙ୍କରେ ଯେଉଁ ସବୁ ପରିବେଶ ଦେଇକରି ଆମେ ଅଶ୍ୱପତିଙ୍କ ସହିତ ଭ୍ରମଣ କରି ଆସିଲେ ତାର ଅନ୍ଧକାରତ୍ଵ ଅଜ୍ଞାନତ୍ଵ ଏବଂ ସର୍ବୋପରି ସେଇ ମିଥ୍ୟା ଜଗତ ସେଇ ଅନ୍ଧକାରର କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ ଯୋଉଠି ମିଥ୍ୟାଚାର ଶାସନ କରି ଚାଲିଥିଲା ତାର ଗତିବୃତ୍ତି ତାର କ୍ରିୟାକଳାପ ଏସବୁ ବିଷୟରେ ଶୁଣି ଡିଜଗଷ୍ଟ ହେଇଯାଇଛନ୍ତି ଆମେ। କିନ୍ତୁ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖିବାକୁ ହବ, ସେ ସବୁ ଜିନିଷ ବାହାରର ନୁହେଁ, ସେ ସବୁ ଜିନିଷ ଆମର ଚେତନାର ନିମ୍ନ ସ୍ତରରେ ମହଜୁଦ ଅଛି। ଆମେ ଯେହେତୁ ସେପଟ ଆଡକୁ ଯାଉନା ଏବଂ ଆଜିକାଲି ସାଧନାରେ ବି ଆଉ ପୂର୍ବରୁ ଯୋଉ ସବୁ ସାଧନାରେ ବି ଉଚ୍ଚତର ସିଦ୍ଧି ଲାଭ କରିଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ସେ ଦିଗକୁ ଦୃଷ୍ଟିପାତ କରିନାହାନ୍ତି। କାରଣ ସେଇ ଯୁଗରେ ଯୋଉ ପ୍ରକାର ଅନ୍ଧକାରର ରାଜତ୍ୱ ରହିଛି ତାକୁ ଠିକ ଭାବରେ ମୁକାବିଲା କରିବା ପାଇଁ ହୁଏତ ସେମାନଙ୍କ ପାଖରେ ସେଇ କ୍ଷମତା ନଥିଲା, ତେଣୁ ତାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଆଡେଇ ଦିଆଯାଇଛି। କିନ୍ତୁ ଆମର ପ୍ରଭୁ ତ ଅଦ୍ଭୁତ, ସେ ଖୋଜି ଚାଲିଛନ୍ତି ଯେ ମଣିଷର ପ୍ରକୃତିର ଏ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣାର କାରଣ କଣ ଏବଂ ସେ ଖୋଜି ଚାଲିବା ଭିତରେ ଗଭୀର ଅନ୍ଧକାର ଭିତରେ ପ୍ରବେଶ କରିଛନ୍ତି କ୍ୟାଣ୍ଟୋ 8 ରେ ଏବଂ ସେଇ ଗଭୀର ଅନ୍ଧକାରର କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ ଯୋଉଠୁ ଏସବୁ କ୍ରିୟାକଳାପ ଚାଲେ ସେଇଭଳି ତାର ସେ ଯୋଉ ୱାର୍ଲଡ ଅଫ ଫଲସହୁଡ ଏରେ ପ୍ରବେଶ କରିଛନ୍ତି
ଏବଂ ଯେତେବେଳେ ସେ ଅନ୍ଧକାର ରାଜ୍ୟରେ ପ୍ରଥମେ ପ୍ରବେଶ କଲେ ଏବଂ ସେଇ ଯୋଉ କଦର୍ଯ୍ୟ, ସେଇ ଯୋଉ ଅସହ୍ୟ, ସେଇ ଯୋଉ ଯନ୍ତ୍ରଣା ଭିତରେ ଦେଇକି ସେ ଅଗ୍ରଗତି କରି ଚାଲିଲେ, ସେତେବେଳେ ସେ କହିଛନ୍ତି ଓ ଇଏ ହଉଛି ମଣିଷର ପୃଥିବୀର ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣାର କାରଣ। କିନ୍ତୁ ତଥାପି ଗୋଟେ ମୁଖ୍ୟ ଜାଗା ଥିବ, ମୁଖ୍ୟ କାରଣ ଥିବ, ସେଇଥିପାଇଁ ସେ କ୍ୟାଣ୍ଟୋ 9 ରେ ଏ ୱାର୍ଲ୍ଡ ଅଫ୍ ଫଲସୁଡ୍ ଭିତରେ ପ୍ରବେଶ କଲେ, ଯୋଉ କେନ୍ଦ୍ରବିନ୍ଦୁ ଯୋଉଠି ସେ ଅନୁଭବ କଲେ, ଦେଖିଲେ ଯେ ସିକ୍ରେଟ କି ଅଫ ନେଚର ଚେଞ୍ଜ। ସେଇ ଭୂମିରେ ଅଶୋପତି ଧରିନେଲେ ଯେ ମଣିଷ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ଭୋଗ କରୁଥିବାର ଚାବି କାଠିଟି, ପ୍ରକୃତିର ପରିବର୍ତ୍ତନର ଚାବି କାଠିଟି ସେଠି ଅଛି। ଦି ସିକ୍ରେଟ କି ଅଫ ନେଚର ଚେଞ୍ଜ ଅଶୋପତି ଲକ୍ଷ୍ୟ କଲେ। ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ ଯେହେତୁ ସେ ତାକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କଲେ, ସେ ଜାଣିପାରିଲେ ଯେ ରୋଗଟା କୋଉଠି ଅଛି ଏବଂ ସେଥିପାଇଁ ଖୁବ ଶକ୍ତିଶାଳୀ ଔଷଧର ଆବଶ୍ୟକ ସେ ରୋଗରୁ ସଂସାରକୁ ମୁକ୍ତ କରିବା ପାଇଁ। ଏବଂ ସେଇଥିପାଇଁ ସେ ଅତିମାନ ସତ୍ୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଗଲେ, ଅତିମାନ ସତ୍ୟକୁ ଅବତରଣ କରି ଆଣିଲେ। ଅତିମାନସର ସେ ଶକ୍ତି ଅଛି ଯେ ଚାବି କାଠିକି ସେ ମୋଡ଼ିକିରି ଏବଂ ପ୍ରକୃତିକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିକି ସଂସାରରୁ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣା ବୃଦ୍ଧତ୍ୱ ଦୂର କରିପାରିବ। ଏସବୁ କ୍ରିୟାକଳାପ ସରିବା ପରେ ଆମେ ଆଜି ଯୋଉ ଜାଗାରେ ପହଞ୍ଚିଛେ, ସିଏ ହେଉଛି ଏକ ସ୍ୱର୍ଗ। ଏବଂ ସ୍ୱର୍ଗରେ କେତେବେଳେ ହେଲେ ତକଲିଫ କଦର୍ଯ୍ୟ ଭାବ ନଥାଏ, ସଦାନ ଆନନ୍ଦ ଭିତରେ ଥାଏ, ସବୁବେଳେ ଖୁସି ବ୍ଲିସ୍ ଭିତରେ ରହିଥାଏ। ସେଇଭଳି ଏକ ରାଜ୍ୟରେ ପହଞ୍ଚିଥାଏ ଏବଂ ଏହି କ୍ୟାଣ୍ଟୋଟି ସମଗ୍ର ସାବିତ୍ରୀ ବୁକ୍ ବହିରେ କ୍ଷୁଦ୍ରତମ କ୍ୟାଣ୍ଟୋ। ଏବଂ ଏଥିରେ ଗତ ଥର କେତେ ଗୁଡିଏ ମୋର ଯିଏ ମୁଖ୍ୟ ସହଯୋଗୀ ସେ ଅନୁବାଦ କରିଥିଲେ, ସେ ହେଡଲାଇନ ଟା ତା ଭିତରେ ଯୋଡିଏ ଭୁଲ ଥିଲା। ଗୋଟିଏ ପ୍ରାଣ ଦେବତା ମାନଙ୍କର ନନ୍ଦନ କାନନ, ଜୀବନ ଦେବତା ମାନଙ୍କର ନନ୍ଦନକାନନ। ନନ୍ଦନକାନନ ଟା ବି ମୋର ଆଉଟ ଅଫ୍ ସାଇଟ ହେଇଯାଇଛି। ଖାଲି ଜୀବନଟାକୁ ବଦଳେଇଲି, ସେଟାକୁ ପ୍ରାଣ କଲି। ଆପଣ ମାନେ ହୁଏତ ପଚାରିବେ, ପ୍ରାଣ ଆଉ ଜୀବନ ଭିତରେ ଫରକ କଣ? ସିଏ ତ ଜୀବନ ଦେବତା ମାନଙ୍କର ଥିଲା, ଆପଣ ତାକୁ ପ୍ରାଣ ଦେବତା କାହିଁକି କଲେ? ତାର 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 ପାର୍ଥକ୍ୟ କଣ ପ୍ରାଣ ଆଉ ଜୀବନ ଭିତରେ? ତାର ଏକ ସୂକ୍ଷ୍ମ ତାତ୍ଵିକ ଅନ୍ତର୍ନିହିତ ପାର୍ଥକ୍ୟ ବିଦ୍ୟମାନ। କଣ ସେଇଠି? ନା ପ୍ରାଣ ହଉଛି ଏଭଳି ଏକ ଜିନିଷ, ଯାହା ପ୍ରଥମରେ ଜଡ ସାଙ୍ଗରେ ଯୁକ୍ତ ହେଇକି ଏକ କୋଷୀ ପ୍ରାଣୀ ଆରମ୍ଭ କରିଥିଲା, ଜଡରେ ବିକାଶ ହେଇଥିଲା ପ୍ରାଣ ପ୍ରଥମେ। ସେଇଠୁ ସେ ଯାଇଛି ଶୀର୍ଷ, ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯୋଉଠି ପହଞ୍ଚି ପାରାଡାଇଜ ଅଫ ଲାଇଫ ଗାର୍ଡ, ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବିସ୍ତୃତ ହଉଛି ପ୍ରାଣ। ଜୀବନଟା ତାହେଲେ କଣ? ଜୀବନଟା ଯେତେବେଳେ ମଣିଷର ମନ ସୃଷ୍ଟି ହେଇଛି, ମନ ସାଙ୍ଗରେ ଯୁକ୍ତ ହେଇକିରି ପ୍ରାଣଟା ସେଥିରେ ଜୀବନ ହେଇଛି। ଆପଣ କହିବେ କେମିତି ସେଟା ହେଲା? ନା ମନର ଯୋଉ କ୍ରିୟାକଳାପ ଅଛି, ବିଚାର, ଭାବନା ଏବଂ ସଦ୍ଭାବ, ସଦିଚ୍ଛା, ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ମଧ୍ୟ ପ୍ରାଣ ସାଙ୍ଗରେ ଯୁକ୍ତ ହେଇକି ରହିଛି। ସିଏ ହେଲା ଜୀବନ, ଯୋଉଟା କି ପଶୁ ମାନଙ୍କ ଭିତରେ ନାହିଁ। ପଶୁ ପ୍ରକୃତି ମାନଙ୍କ ଭିତରେ କେବଳ ପ୍ରାଣଟି ଅଛି, ଜୀବନ ପ୍ରାଣ ରହିଛି। କିନ୍ତୁ ଜୀବନ ହେଲା ବେଳକୁ ଏଥିରେ ସମ୍ପୃକ୍ତ ହେଇଯାଇଛି ମଣିଷ, ମଣିଷକୁ ଜୀବନ ହେଲେ ସମ୍ପୃକ୍ତ ହେଇଯାଇଛି। ତେଣୁ ପ୍ରାଣ, ଯେହେତୁ ପ୍ରାଣଟା ଏଇଭଳିଆ ବିସ୍ତାରିତ ହେଇକି ରହିଛି, ଆମେ ଜୀବନ କହିକି ତାକୁ ସଂକୀର୍ଣ୍ଣ କରିବାନି, ତାକୁ ପ୍ରାଣ କରିବା। ଆଉ ଗୋଟେ ଶବ୍ଦ ଏଇଠି ଅଛି, ମୋର ଓଭରଲୁକ୍ ହେଇଯାଇଛି, ନନ୍ଦନକାନନ। ପାରାଡାଇଜକୁ ସେ ଅନୁବାଦ କରିଥିଲେ ନନ୍ଦନକାନନ, କିନ୍ତୁ ନନ୍ଦନକାନନ ହଉଛି ପାରାଡାଇଜର ଗୋଟେ ଅଂଶ।
ପାରାଡାଇଜ କାଉ କହନ୍ତି ଆମକୁ ଆମ ଶାସ୍ତ୍ର ମାନଙ୍କର ଯାହାକୁ ସ୍ୱର୍ଗ କୁହାଯାଇଛି ଏବଂ ଆମ ଶାସ୍ତ୍ର ମାନଙ୍କର କୁହାଯାଇଛି ଯୋଉମାନେ ନୀତିନିଷ୍ଠ ଶାସ୍ତ୍ରଜ୍ଞ ଏବଂ ନ୍ୟାୟନିଷ୍ଠ ସଦିଚ୍ଛା ପରାୟଣ ସମସ୍ତଙ୍କ ପାଇଁ ସେଇଭଳି ଯୋଉ ଆତ୍ମା ମାନେ ଯେତେବେଳେ ଶରୀର ତ୍ୟାଗ କରନ୍ତି ସେମାନଙ୍କର ଯୋଉଠି ଯାଇକି ରହନ୍ତି ସେଇଟାକୁ ସ୍ୱର୍ଗ କୁହାଯାଏ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଜଣେ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରେ ପଡେ ଆମେ କହୁ ସେ ସ୍ୱର୍ଗବାସ ସେ ହଉଛି ପାରାଡାଇଜ ସେ ହଉଛି ସ୍ୱର୍ଗ ନନ୍ଦନକାନନ ହଉଛି ତାର ଗୋଟେ ଅଂଶ ତେଣୁ ଏଇ ନନ୍ଦନକାନନ ଶବ୍ଦଟାକୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ମାନେ ବଦଳେଇ ଦେବେ ସ୍ୱର୍ଗ କରିବେ ମୁଁ ସେଇଟା ଭୁଲି ଯାଇଥିଲି ତେଣୁ ପ୍ରାଣ ଦେବତା ମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗ ପ୍ରାଣ ଦେବତା ମାନଙ୍କର ସ୍ୱର୍ଗରେ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରବେଶ କରିବା ପଶୁପତିଙ୍କ ସହିତ around him shone a great felicitous day ଅଶୋପତିଙ୍କ ଚତୁର୍ଦିଗରେ ଉଦ୍ଭାସିତ ହୋଇ ହେଲା ଏକ ଶୁଭଙ୍କର ମହାଦିବସ ମହାଦିବସ କାହିଁକି ମହାଦିବସ କାହିଁକି ହେଲା ଆମେ ତ ଦିବସ ସୂର୍ଯ୍ୟ ଉଦୟ ହେଲେ ଦେଖୁ ସବୁବେଳେ ଦିବସ ଦିବସରେ କଣ ହୁଏ ଅନ୍ଧକାର ଦୂରୀଭୂତ ହୋଇ ଆଲୋକ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହୁଏ ତାକୁ ଆମେ ଦିବସ କହୁ ଏବଂ ଇଏ ମହାଦିବସ କାହିଁକି ହେଲା ନା ମହା ଅନ୍ଧକାରକୁ ଦୂରୀଭୂତ କରିସାରିବା ପରେ ଯୋଉ ଆଲୋକରେ ଶ୍ରୀ ଅଶୋପତି ପ୍ରବେଶ କଲେ ସେ ହଉଛି ମହାଦିବସ ଯେହେତୁ ସେ ମହା ଅନ୍ଧକାରକୁ ଦୂରୀଭୂତ କରିକିରି ଅଶୋପତି ଆସି ପହଞ୍ଚୁଛନ୍ତି ଏକ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଯାହା ହଉଛି ମହାଦିବସ ଯିଏ ମହା ଅନ୍ଧକାରକୁ ଦୂର କରିପାରେ ଆମର ଯେମିତି ଦିବସ ପୂର୍ବ ଦିନର ଅନ୍ଧକାରକୁ ଦୂରୀଭୂତ କରେ ସେ ଏକ ମହାଦିବସ ସେଥିପାଇଁ ତାକୁ ମହାଦିବସ କୁହାଯାଇଛି ଏ ଡେ ପୁଣି ଶୁଭଙ୍କର ମହାଦିବସ ସେ ଶୁଭଙ୍କର ମହାଦିବସ ଅର୍ଥାତ୍ ସବୁ ସେ ଶୁଭ କରିବ ତାପରେ ଆସିବା ଏ ଲଶ୍ଚର ଅପସନ୍ rapturous infinite it held in the splendor of its golden love regions of the heart's happiness set free intoxicated with the wine of God immersed in light perpetually divine କଣ ହେଲା ଏଠି ତାହା ଥିଲା ସେଇ ମହାଦିବସର ବର୍ଣ୍ଣନା ଏଇଟା ମହାଦିବସରେ କଣ ଥିଲା କୌଣସି ଉଚ୍ଚଙ୍ଗ ଆନନ୍ଦୋଲ୍ଲାସପୁର ଅନନ୍ତଙ୍କ ଏକ ଜ୍ୟୋତି ଯେହେତୁ ଏଭଳି ଏକ ଜ୍ୟୋତି ସେ ଦିବସରେ ଥିଲା ତାକୁ ସେଥିପାଇଁ ମହାଦିବସ କୁହାଯାଇଛି କୌଣସି ଉତ୍ତୁଙ୍ଗ ଆନନ୍ଦୋଲ୍ଲାସପୂର୍ଣ୍ଣ ଅନନ୍ତଙ୍କ ଏକ ଜ୍ୟୋତି ରପ୍ସରାସ ଇନଫିନାଇଟ ଆନନ୍ଦୋଲ୍ଲାସରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଅନନ୍ତ ତାଙ୍କର ଏକ ଜ୍ୟୋତି ଏ ଲାସ୍ୟ ହେଲା ଏଇ ମହାଦିବସ ଆହୁରି ସେଥିରେ କଣ ଥିଲା ତଥା ତାହା ତାର ସ୍ୱର୍ଣ୍ଣାଭ ହାସ୍ୟରେ ଧରି ରଖିଥିଲା intoxicated with the wine of God immersed in light perpetually divine ସେ କଣ ଧରିଥିଲା କଣ ରଖିଥିଲା ତାହା ତାର ସ୍ୱର୍ଣ୍ଣାଭ ହାସ୍ୟରେ ଧରି ରଖିଥିଲା କଣ ହୃଦୟର ସୁଖର ମୁକ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ରାଜ୍ୟ ସବୁ ସେଥିରେ ଦୁଃଖ ନଥିଲା ସେ ଧରି ରଖିଥିଲା ସ୍ୱର୍ଣ୍ଣାଭ ହାସ୍ୟରେ ସେଇ ରାଜ୍ୟ ଯୋଉ ରାଜ୍ୟରେ ଅଶୋପତି ପ୍ରବେଶ କଲେ ସେଇ ଦିନ ସେଇ ମହାଦିବସରେ ଥିଲା କଣ ସ୍ୱର୍ଣ୍ଣାଭ ହାସ୍ୟରେ ଧରି ରଖିଥିଲା ହୃଦୟର ସୁଖର ମୁକ୍ତି ପ୍ରାପ୍ତ ରାଜ୍ୟ ସବୁ ଭାଇ ତା ଏଠି ଭିତରେ ଯୋଉ ଭାଇ ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ସେ ସ୍ପ୍ଲେଣ୍ଡର ଓଡିଆଟା ବୋଧେ ହେଇନି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ସ୍ପ୍ଲେଣ୍ଡର ଏପଟେ ଅଛି ହଁ ହଁ ଦୀପ୍ତିମାନ ସ୍ପ୍ଲେଣ୍ଡର ଅର୍ଥ ହଉଛି ଦୀପ୍ତିମାନ ଗୋଲ୍ଡେନ ଲାଇଟ ସ୍ପ୍ଲେଣ୍ଡର ଦୀପ୍ତିମାନ ସ୍ୱର୍ଣ୍ଣାଭ ହାସ୍ୟ କରିଦିଅନ୍ତି ଦୀପ୍ତିମାନ ସ୍ୱର୍ଣ୍ଣାଭ ହାସ୍ୟ ରାଇଟ୍ ୟୁ ହ୍ୟାଭ୍ ରାଇଟଲି ପଏଣ୍ଟେଡ୍ ଆଉଟ୍ ସେଟା ସ୍ପ୍ଲେଣ୍ଡର ପଦଟା ସେଥିରେ ନଥିଲା ତାକୁ ଲେଖି ଦିଅନ୍ତୁ ତାହା ତାର ଦୀପ୍ତିମୟ
ଦୀପ୍ତିମାନ ସ୍ୱର୍ଣ୍ଣାଭ ହାସ୍ୟରେ ଧରି ରଖିଥିଲା। ସଦାସର୍ବଦା ଦୀପ୍ତିରେ ସେ ପ୍ରଜ୍ୱଳିତ। ତାର ଯୋଉ ହାସ୍ୟଟା ଥିଲେ ସେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣାଭ ହାସ୍ୟ। ସ୍ୱର୍ଣ୍ଣାଭ ହାସ୍ୟ କାହିଁକି କୁହାଗଲା? ଗୋଲ୍ଡେନ ଲଭ୍ କାହିଁକି କୁହାଗଲା? ଯିଏ ସର୍ବଠାରୁ ସର୍ବୋତ୍କୃଷ୍ଟ ହସ, ଆହୁରି ହୃଦୟର ସୁଖର ମୁକ୍ତିପ୍ରାପ୍ତ ରାଜ୍ୟ ସବୁ, ରିଜିଅନ୍ସ ଅଫ ଦି ହାର୍ଟ ହ୍ୟାପିନେସ ସେଟ୍ ଫ୍ରି, ଯୋଉଠି ମୁକ୍ତ କରି ରଖାହେଇଛି, ହୃଦୟର ସୁଖକୁ ମୁକ୍ତ କରି ରଖାହେଇଛି, ସେଇଭଳି ଏକ ରାଜ୍ୟ ହେଲା ଏ ଡେ, ଦିସ୍ ମହାଦିବସ। ଆହୁରି କଣ ହେଇଥିଲା? ଭଗବାନଙ୍କ ସୁରା ଦ୍ୱାରା ପ୍ରମତ୍ତ, ଆଲୋକରେ ନିମଜ୍ଜିତ, ଚିରନ୍ତନ ଭାବେ ଦିବ୍ୟ, ଇଏ ଥିଲା ସେ ଦିବସ। ଆଚ୍ଛା, ଏଠି ସୁରା କାହିଁକି ଆସିଲା? ଏ ସୁରାଟି କଣ? ସୋମରସ। ସ୍ୱର୍ଗରେ ସୋମରସ ପାନ କରନ୍ତି। ସୋମରସ ପାନ କଲେ କଣ ହୁଅ? ସାଧାରଣ ଚେତନାରୁ ଏକ ଉଚ୍ଚତର ଚେତନାରେ ପ୍ରବେଶ କରିବା ପାଇଁ ସହଜ ହୁଏ। ଆମର ଏଠି ଯୋଉମାନେ ଗଞ୍ଜେଇ ଟାଣୁଥିବା ନିଶା ଖାଆନ୍ତି, ସେମାନେ କହନ୍ତିନି ଭଗବାନଙ୍କ ଭକ୍ତି ଭିତରକୁ ଯିବାକୁ ହେଲେ ନିଶା ଖାଇବାକୁ ପଡିବ। ସେଇଭଳି ସେଠି ଯୋଉ ସୋମ ଥାଏ, ସେଟାକୁ ସୁରା କୁହାଯାଏ। ସୋମ ରସ ପାନ କରନ୍ତି ଦେବତା ମାନେ, ତା ସଦାସର୍ବଦା ଭଗବତ ତତ୍ଵରେ ଉଜ୍ଜୀବିତ ରହିବା ପାଇଁ। ତେଣୁ ସେ ସୋମ ରସରେ ପ୍ରଦତ୍ତ, ଇଣ୍ଟକ୍ସିକେଟେଡ with the wine of God, ପ୍ରମତ୍ତ ହେଇଥିବେ ସେ ସୋମ ରସରେ, ପ୍ରମତ୍ତ ହେଇକି ଭଗବାନଙ୍କ ଆଡକୁ ନିଜକୁ ଉଠେଇଥିବେ, ଆଲୋକରେ ନିମଜ୍ଜିତ ଏବଂ ଚିରନ୍ତନ ଭାବେ ଦିବ୍ୟ। ଚିରନ୍ତନ ଭାବେ ସେ ସୋମରସ ପ୍ରାପ୍ତ କରିଦେଲେ ଚିରନ୍ତନ ଭାବେ ଦିବ୍ୟ ଭାବ ଆସିବ ଏବଂ ଆଲୋକରେ ସେଥିପାଇଁ ନିମଜ୍ଜିତ ରହିବ। ସେଥିପାଇଁ ସେ ଦିନର ଯୋଉ ମହାଦିବସର ଏଇ ସବୁ ଗୁଣଗ୍ରାମ ଥିଲା। ସେଠି ଆସିକି ଅଶ୍ୱପତି ପହଞ୍ଚିଲେ। ଆହୁରି କଣ ସେ ଦିବସରେ ଅଛି? ଏ ଫେଭରାଇଟ୍ and intimate of gods, obeying the divine commands to joy, it was the sovereign of its own delight and master of the kingdoms of its force. It refers to that day. ତାହା ଥିଲା ଦେବଗଣଙ୍କ ପ୍ରିୟ ଓ ଅନ୍ତରଙ୍ଗ। ଯୋଉ ରାଜ୍ୟରେ ପହଞ୍ଚିଛି ଅଶ୍ୱପତି, ସେ ଯୋଉ ଡେ ଥିଲା, ସେ ରାଜ୍ୟଟି ଥିଲା, ସେ ରାଜ୍ୟଟି ଥିଲା ଦେବଗଣଙ୍କ ପ୍ରିୟ ଓ ଅନ୍ତରଙ୍ଗ, ଆନନ୍ଦ ନିମିତ୍ତ ଦିବ୍ୟାଦେଶ ପାଳନକାରୀ। ସେମାନେ ସଦାସର୍ବଦା ଦିବ୍ୟାଦେଶ ପାଳନ କରିକିରି ବଞ୍ଚୁଥିଲେ। ଯୋଉମାନେ ସେ ସ୍ୱର୍ଗରେ ରହୁଥିଲେ, ଦିବ୍ୟାଦେଶ କେବଳ ପାଳନ କରୁଥିଲେ ଏବଂ ସେଇମାନେ ଆନନ୍ଦରେ ରହୁଥିଲେ। ଆନନ୍ଦ ନିମିତ୍ତ ଦିବ୍ୟାଦେଶ ପାଳନ କରି ରହୁଥିଲେ, ଆନନ୍ଦ ନିମିତ୍ତ। ତାହା ତାର ନିଜସ୍ୱ ଆନନ୍ଦର ସର୍ବଧୀମା ଅଧିପତି। It was the sovereign of his own delight. ତାହା କିଏ ଆନନ୍ଦ ନିମିତ୍ତ ଦିବ୍ୟାଦେଶ ପାଳନକାରୀ। ଏ ଦିବ୍ୟାଦେଶ ହଉଛି ଇଟ୍। It was the sovereign ଦିବ୍ୟାଦେଶ of its own delight and master of the kingdoms of its force. ଏବଂ ତାର ଶକ୍ତିର ରାଜ୍ୟ ସମୂହର ପ୍ରଭୁ। ଏକଥା ସବୁ କହିସାରିବା ପରେ ଯୋଉ କଥାଟି ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆସିଲା, ଆମେ ଭିତରକୁ ଆସିବା ପଢିବା, ଏ କଥାଟା ହଉଛି assured of the bliss of which all forms are made. ଏଠି ଗୋଟେ ଶବ୍ଦ ଆସୁଛି ବ୍ଲିସ୍। ସକଳ ରୂପାବଳୀ ଯେଉଁ ଆନନ୍ଦ ସକାଶେ ସୃଷ୍ଟ, ସକଳ ରୂପାବଳୀ ଆନନ୍ଦ ସକାଶେ ସୃଷ୍ଟ। ଏ ସଂସାରରେ ଯେତେ ରୂପାବଳୀ ଅଛି, ସେ ସମସ୍ତେ ଆନନ୍ଦ ପାଇଁ ସୃଷ୍ଟ ହେଇଛନ୍ତି। ଆପଣ ମାନଙ୍କୁ ଏଇଠି ଗୋଟେ ମୁଁ
गोटे रेफरेन्स देवी कहीं आनंद सृष्ट मु अवश्य वेद वेदांत आड़ को जाइनि किंतु केतोटी कथा ता भीतर जानी से आपको ये कहूँ तैतरीय उपनिषद रही भृगुवल्ली चैप्टर 2-6 ये भीतर वर्णना है कौन से आनंदात उद्भव खल्व इमानि भूतानि जायन्ते आनंदान जातानि जीवन्ति आनंदम प्रयन्ति अर्थात आनंद ही सृष्टि जागृत जात एवं आनंद भीतर देकर से गति करुच्ची शेष आनंद रे पहुंच ये इंडिकेट करुच्ची जे सृष्टिर तत्व है आनंद रे प्रवेश करवा आनंद भीतर को प्रवेश करवा से कथाटी प्रभु ये गोटे लाइन रे कहते सकल रूपावली जो आनंद सकाशे सृष्ट ए समग्र विश्व ब्रह्मांड जेते रूपावली से समस्ते सृष्टि होकर आनंद आड़ को गति करुँच जदिओ से आनंद को अनुभव कर पारना दुख जंत्रणा कभर करके अंधकार भीतर रखिदे गोड़े किंतु से आनंद पाई समस्ते व्यग्र से आनंद प्राप्त करने समस्ते चाहती किंतु आवरण भितर रही जोगुरु अंधकार आवरण भितर से आनंद को आम अनुभव कर अंधकार भितर ये राज्य उठी आसी निश्चेतना भितर उठी आसी संपूर्ण रूपे परिहार करने बहुत कठिन तेणु तारी भितर उठी आसी से जिनस घोरे रखी किंतु भितर आनंदटी अच्छी क्या आनंद पाई सृष्टि सकल रूपावली जो आनंद सकाशे सृष्ट से ही दिव्यानंद संपर्क निश्चित होई unmoved by fear and grief and shocks of fate and unalarmed by the death of fleeting time and unvisaged by adverse circumstance is breathed in a sweet source unguarded ease, free from our body's frailty, inviting death, far from our danger zone and stumbling wheel. बड़ चमत्कार वर्णना आप देखु एश्योर्ड होती से निश्चित होती जो मैंने बास कर निश्चित होती को विषय निश्चित होती आनंद पाई निश्चित होती किभली भाव से आनंद पाई निश्चित हेले अनमूव्ड बाय द फियर एंड ग्रीफ एंड शॉक्स ऑफ फेट आमे जो जगत रे बास करजु को विषय आमे बास करजु आमे माने सब जगत रे प्रचंड आघात को सब महानियतिर आघात भितर बास करचु शोक भितर बास करचु भय द्वारा बास करचु सदा सर्वदा विचलित भाव में बास करचु तेणु आम भितर को आनंद आसी पार सेठी जो माने बास करते आनंद को निश्चित कारण से माने महानियतिर प्रचंड आघात शोक भय द्वारा अविचलित ताकू ए सब स्पर्श करे ना से अविचलित आउ कौन है अनअलार्म्ड बाय द ब्रेथ ऑफ फ्लीटिंग टाइम एवं द्रुत पलायन महाकाल श्वास द्वारा अनाशंकित हो आमे सबुबले आतंक अच्छु केतले मरी ये महाकाल जो आम भीतर आस्ते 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 आम आगु को आगु नौची मृत्यु आड़ को से नौची सबुबले आतंकित को मुहूर्त मरबू किए जानला ये संसार भितर अच्छु संसार छाड़िया को इच्छा नहीं संसार को जाबुड़ी धरिया को इच्छा से भली कामना बासना चरितार्थ होकर आम रहीचु
କିନ୍ତୁ ସଦା ସତ ଆଶଙ୍କା କରୁଛେ କେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁ ଆସିବ। କିନ୍ତୁ ସେଠି ଯୋଉମାନେ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ କଣ ଅନାଲରାମ, ସେମାନେ ଅନାତଙ୍କିତ ହୋଇ ରହିଛନ୍ତି ଦ୍ରୁତ ପଳାୟନ ମହାକାଳର ଶ୍ୱାସ। ଯୋଉ ପଳାୟନ ପନ୍ଥୀ ମହାକାଳ ସବୁବେଳେ ଆମକୁ ସେ ଶ୍ୱାସରେ ଛଟପଟ କରୁଛି, ସେ ଜିନିଷ ସେଠାରେ ନାହିଁ। ଆହୁରି କଣ ହେଇଛି, ପ୍ରତିକୂଳ ପରିସ୍ଥିତି ଦ୍ୱାରା ଅନବରୁଦ୍ଧ ହୋଇ, unbesieged by the adverse circumstance। adverse circumstance ହେଲା ପ୍ରତିକୂଳ ପରିସ୍ଥିତି, unbesieged ଅବରୁଦ୍ଧ ହୋଇ। ଆମେ ଏଠି ପ୍ରତିକୂଳ ପରିସ୍ଥିତି ଦ୍ୱାରା ଆମକୁ ଅବରୋଧ କରୁଛନ୍ତି, ଆମେ ଠିକ ପରିସ୍ଥିତି ଆଡକୁ ବି ଯାଇପାରୁ। ଆମେ ପ୍ରତିକୂଳ ପରିସ୍ଥିତି ଭିତର ଦେଇକିରି ଗତି କରୁଛୁ। ଆମେ ଚାହୁଁଛୁ ସୁଖ ସୁସ୍ଥ ଜୀବନ, ରୋଗଟେ ଆସୁଛି। ଆମେ ଚାହୁଁଛୁ ଆନନ୍ଦରେ ବସିବୁ, ଘର ଭିତରେ ଜଣଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହଉଛି। ଆମେ ଚାହୁଁଛୁ ସୁଖରେ ରହିବୁ, ଧନ ସମ୍ପତ୍ତି କୁଆଟା ଲସ୍ ହେଇଯାଉଛି। ଏଇଭଳି କି ଯୋଉ ଅବସ୍ଥାରେ ଆମେ ଅଛୁ, ପ୍ରତିକୂଳ ପରିସ୍ଥିତି ଦ୍ୱାରା ଅବରୁଦ୍ଧ ହେଇକିରି ଅଛୁ, ସେଥିପାଇଁ କେହି ହେଲେ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ସେ କହିପାରିଲେନି ସବୁ ଭିତରେ ଆମେ ଖୁସିରେ ରହିପାରିବୁ ଭବିଷ୍ୟତରେ। ସମସ୍ତଙ୍କ ଭିତରେ ଆଶଙ୍କା ଅଛି। ଏବେ ହଁ ହଁ ହେଉଛି, କାଲି ସକାଳୁ କଣ ହବ ଆମେ ଜାଣିନୁ। ତେଣୁ ଆଶଙ୍କା ସବୁ ଭିତରେ ରହିଛନ୍ତି। ତେଣୁ ସିଏ ଏଇ ସେଠି ଯୋଉମାନେ ବାସ କରନ୍ତି, ସେଇମାନଙ୍କର କଣ ହୁଏ ନା, unbesieged by the adverse circumstances, it breathed in a sweet, secure, unguarded ease। ତାହା ଏକ ମଧୁର, ନିରାପଦ, ସହଜ, ସ୍ୱାଚ୍ଛନ୍ଦ୍ୟ ନିଶ୍ୱାସ ନେଇଥିଲି। ଏଠି ଆମେ ନେଇପାରୁନୁ। ସହଜ ସ୍ୱାଚ୍ଛନ୍ଦ୍ୟ ନିଶ୍ୱାସ ନେଲା ଭଳିଆ ଆମ ଜୀବନ ଯାପନ କରୁଛି କି? ସବୁବେଳେ ଆଶଙ୍କାରେ ପ୍ରପୀଡ଼ିତ। କୋଉ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ବିପଦଟା ଆସି ଆମେ ଜାଣିନା। ପିଲାଟେ ସ୍କୁଟର ଧରିକିରି ଗଲା ତାର କାମରେ, ସେ ସୁରୁଖୁରୁରେ ଘରେ ପହଞ୍ଚିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମକୁ ଆଶଙ୍କା ଥାଏ, ଏବଂ ସେଟା କେମିତି ସେ ଭଲରେ ଆସିପାରିବ କି ନାହିଁ, ସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ। ଏବଂ ଏଇଭଳି ଆଶଙ୍କା ଭିତରେ ଥାଇ, କିନ୍ତୁ ସେଠି ଯୋଉମାନେ ରହନ୍ତି ମଧୁର, ନିରାପଦ, ସହଜ, ସ୍ୱାଚ୍ଛନ୍ଦ୍ୟ। ସ୍ୱାଚ୍ଛନ୍ଦ୍ୟ, ଅନଗାର୍ଡେଡ ଇଜ୍, ସେକ୍ୟୁର, ଅନଗାର୍ଡେଡ ଇଜ୍, ତା ଭିତରେ ସେମାନେ ନିଶ୍ୱାସ ନେଉଥିଲେ, ଯାହାକି ଆମର ଏ ଜଗତରେ ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ଆହୁରି କଣ ହେଉଥିଲା, ଫ୍ରି ଫ୍ରମ୍ ଆୱାର ବଡିଜ୍ ଫେଲ୍ ଇନଭାଇଟିଂ ଡେଥ୍। ଆମେ କୋଉଠି ଅଛୁ, ମୃତ୍ୟୁକୁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରୁଥିବା ଆମ ଶରୀରର ଭଙ୍ଗୁରତା ଠାରୁ ସେମାନେ ମୁକ୍ତ। ଆମ ଶରୀର ଭଙ୍ଗୁର ଏବେ ଅଛି, ଆର ଘଣ୍ଟାରେ ନଥାଇପାରେ। କାରଣ ତାଙ୍କୁ ମୃତ୍ୟୁ ତାକୁ ସେ ଶରୀରକୁ ସଦାସର୍ବଦା ଘେରି ରହିଛି, ଏବଂ ସେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମୃତ୍ୟୁକୁ ଆକ୍ରମଣ କରେ। ଅର୍ଥ, ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେ ଆଶଙ୍କା କରେ କେତେବେଳେ ହେଲେ ମୃତ୍ୟୁ ଆସିବ। ଏ ହଉଛି ଆମର ଶରୀର। ଫ୍ରି ଫ୍ରମ୍ ବଡିଜ୍ ଫ୍ରେଲିଟି, ଏବଂ ମୃତ୍ୟୁକୁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରୁଥିବା ଆମ ଶରୀରର ଭଙ୍ଗୁରତା ଠାରୁ ମୁକ୍ତ। ଆମ ଶରୀର ଏକ ଭଙ୍ଗୁର ଶରୀର, ଏଇ ଅଛି କାଲିକି ନଥିବ, କ୍ଷଣଭଙ୍ଗୁର ଶରୀର ଇଏ। ତାଠାରୁ ମୁକ୍ତ ତାଙ୍କର ସେଠାରେ ଯୋଉ ଶରୀର ଯାପନ ଧରିକି ଯୋଉମାନେ ଅଛନ୍ତି, ତାଠାରୁ ସେ ସବୁ ମୁକ୍ତ। ଏବଂ ଆହୁରି କଣ ହଉଛି, ଫାର ଫ୍ରମ୍ ଆୱାର ଡେଞ୍ଜର ଜୋନ୍ ଅଫ୍ ଷ୍ଟମ୍ବଲିଂ ହୁଇଲ୍। ଏକ ଚମତ୍କାର କଥା, ଗୋଟେ ଗୋଟେ ପଦରେ ସେ କେତେ କଥା ହଉଛି। ଆମ ସଂକଳ୍ପଟା କଣ? ଇଟ୍ ଇଜ ଷ୍ଟମ୍ବଲିଂ। ଷ୍ଟମ୍ବଲିଂ ଅର୍ଥ ହଉଛି ସ୍କଳିତ, ପଦସ୍କଳିତ, ଅର୍ଥାତ୍ ଚାଲି ଚାଲି ଯାଉ ଯାଉ ପଡିଗଲା ଭଳିଆ ଅବସ୍ଥା। ଦୃଢ ଭାବରେ ଚାଲିଯିବା କ୍ଷମତା ଆମର ନାହିଁ। ଷ୍ଟମ୍ବଲିଂ ହୁଇଲ୍ ଅର୍ଥ ହଉଛି ସଂକଳ୍ପ, ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି। ଆମେ ଯାହା ଇଚ୍ଛା କରୁଛୁ ତାକୁ ପାଇବୁ କି ନ ପାଇବୁ ଜାଣିନୁ, କିନ୍ତୁ ଇଚ୍ଛା କରୁଛୁ। କଣ ଇଚ୍ଛା କରୁଛୁ? ଗୁଡାଏ ଧନ ସମ୍ପତ୍ତି, ଗୁଡାଏ ସୁଖ ସୁବିଧା, ଗୁଡାଏ ପରିବେଶ, ଏସବୁ ଇଚ୍ଛା କରୁଛୁ। କିନ୍ତୁ ସେଇ ଇଚ୍ଛା ପାଇବୁ କି ନାହିଁ ସେ କଥା ବି ଜାଣିନୁ। ଆମ ସଂକଳ୍ପଟା ସେଥିପାଇଁ ସବୁବେଳେ ଦୋଦୁଲ୍ୟମାନ। କେତେବେଳେ ସିଧା ସଂକଳ୍ପ ସେ ନୁହେଁ, ଇଚ୍ଛା କେତେବେଳେ ହେଲେ ନୁହେଁ। କାରଣ ପାଇବୁ କି ନ ପାଇବୁ ଆମେ ଜାଣିନୁ।
ସେଥିପାଇଁ ସଦା ସର୍ବଦା ଆମ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତି ଦୌର୍ଜଲ୍ୟମାନ, ଫାର ଫ୍ରମ୍ ଡେଞ୍ଜର ଜୋନ୍, ଏବଂ ସିଏ ଏକ ଡେଞ୍ଜର ଜୋନ୍। ये जो स्टम्बलिंग व्हील हूँ एक डेंजर जो सदा सर्वदा आम डेंजर भितर बास कर केबे आम कहीपरूनी मु आउ एति वर्ष बंची केबे आम कहीपरूनी मु ए कार्य जाऊँगी निश्चित भाव से फलप्रद है केबे आम कहीपरूनी मु आज जो कार्य बाहर की जाऊँगी सक्सेसफुल फेरी ये हूँ स्टम्बलिंग व्हील आम इच्छा सदा सर्वदा आम इच्छा सदा सर्वदा स्खलित पदक्षेप चली पदस्खलित कर चली दृढ़ भाव में ठिया होकर आम केबे कहीपरूनु सो आम डेंजर जोन अच्छु सेठी जो माने बास करती फार फ्रॉम आवर डेंजर जोन ऑफ स्टम्बलिंग आमर जो स्टम्बलिंग संकल्प जो इतस्तत भाव पदस्खलित कर इच्छार आम भीतर जो संकल्पर विपदांचल ठारू बहु दूरस्थ हो रही आम विपदांचल बास कर सदा सदा केते विपद आस आम जानी आम इच्छा भीतर देकर विपद आस आम इच्छा करूँ गोटे जिन कार्य कलू तार ठीक विपरीत परिणति आम भोग कर किंतु सेठी से सब ना आहरी कौन ये ए विषय आसपर अच्छी से शब्द ये विषय निश्चित ये जी जिनस जाक वर्णना करागला ये सब विषय निश्चित सेठी जो माने बास कर इट नीड नॉट टू क्रब इट पैशनेट बिट्स thrilled by the clasp of warm satisfied sense and the sweet wondrous and the flame and cry of the life impulses, great magnificent race. It lived in a jeweled rhythm of the laughter of God and lay on the breast of universal love. ताहा तार आवेग प्रवण हृदस्पंदन नियंत्रण करिवार आवश्यकता नथिला आमे कौन करू आम कौन आवश्यक जन जब उत्फुल्ल हो गला आवेग प्रवण होगा से तो अलबत हम मुझे निश्चय करके रखी आ कौन मो हाथ खसीज एकदम बढ़िया हम मुझे कर टप ठिया परीक्षा देती आजिकल फास्ट है टप है आवेग प्रवण हो जाऊ आम एवं हृदस्पंदन बढ़ी जाए आमर जो माने आमर ये कथा को शुणुती आमर गुरुजन माने से परामर्श देती बाप एत उत्फुल्ल हुआ ना एत उत्फुल्ल हवा भल नुहे पाखक मंदटा थी पारे तेणु तू निश्चित नुह से विषय ये उत्फुल्ल कहीं उत्फुल्ल हो लटरी टाटे कि एथर निश्चय पाइबी केते लक्ष टंका उत्फुल्ल हो ना केते खराब जिनसा पहुंच कि सेठी जो माने थांती ताहा तार आवेग प्रवण स्पंदन को नियंत्रण कर आवश्यकता नथिला एठी नियंत्रण करा पड़े जो माने जीवन वयस्क व्यक्ति से माने से बाट देकी आसीचंती से भला जिनसर सम्मुखीन हो जाइछंती तेणु से माने अल्प बयस व्यक्ति मान को परामर्श दियंती एते उत्फुल्ल होना एते उत्फुल्ल तो प्राप्ति न हो पारे यही भली एक उपदेश आमको ये दि जाए कि दरकार पड़े ये तार किसी आसुना आहरी कौन thrilled by the clasp of the warm satisfied sense अर्थात प्राणर स्नायु उद्दीपित शक्ति प्राण रे कौन हुए
स्नायु आमर जो रही स्नायु प्राणर अंश स्नायु उद्दीपित हुए जोटा दिगला लाइफ इंपल्सेस प्राणर उद्दीपित प्राणर स्नायु उद्दीपित शक्ति स्नायु उद्दीपित शक्ति रक्तिम चिताकर्षक गतिवेग आपको बुझा टी कष्ट हम तथापि चेष्टा करिया प्राण उद्दीपित शक्तिर रक्तिम चिताकर्षक गतिवेग प्राणी उद्दीपित शक्ति जो उद्दीपित हुए आमर कौन हुए स्नायु भितर कौन हुए रक्त खूब जोर रे प्रवाहित हुए रक्त उत्तप्त हो उठे तेणु से कौन है लाइफ इनसेल्फ रेड मैग्निफिसेंट रेस रेड मैग्निफिसेंट रेस हूँ रक्तर चिताकर्षक गतिवेग रक्त भितर जो उष्मता आसे प्राण जो उद्दीपित हुए से शक्ति बल रक्त उष्मता आसे मुझे तो प्राप्त हो पाइबी या करी अमुक करी समन करी नाना प्रकार कथा भितर को आसे सेटा हूँ रक्त से स्नायु उद्दीपित हो जाए एवं रक्तिम चिताकर्षक गतिवेग चिताकर्षक गतिवेग कार रक्तिम गतिवेग रक्त संचालन बढ़ी जाए एवं से रक्त संचालन एत जोर रे प्रवाहित हुए से चिताकर्षक होकर अग्रगति करे हाँ यहाँ मत प्राप्त हो आहरी कौन हुए उष्म परितृप्त इंद्रिय बोध सेटा कोट रहा क्लास फॉर द वार्म सैटिस्फाइड सेंस वार्म सैटिस्फाइड सेंस आमको आकुत कर रखे उष्म परितृप्त इंद्रिय बोध आमको आलिंगन कर रखे से आलिंगन कौन परितृप्त इंद्रिय बोध भितर उष्म भाव परितृप्त इंद्रिय बोध हमको आलिंगन कर रखे आश्लेष तथा क्षिप्र विस्मय गति यहाँ कौन आश्लेष क्षिप्र विस्मय गति स्वीट वंडर रस एंड फ्लेम एंड क्राई स्वीट वंडर रस आश्लेष तथा क्षिप्र विस्मय गति एवं अग्निशिखा और कंठरोध द्वारा सिहरित आम थ्रिल्ड हो जाऊ सिहरित हो उठू बाय द क्लास ऑफ द वार्म सैटिस्फाइड सेंस आम सिहरित हो उठू जिते आम भितर सिहरित हो को कारण पेटर सिहरित हो उठू ना जिते वार्म सैटिस्फाइड सेंस आमको क्लास करे सैटिस्फाइड सेंस आम भितर गोटे संतोषजनक बोध सी पुणी उष्म सी जो आमको आलिंगन करे से आम थ्रिल्ड हो जाऊ आहरी कौन एंड द स्वीट वंडरस ऑफ एंड फ्लेम एंड क्राई आहरी कौन आम ये जाऊ स्वीट वंडरस मधुर क्षिप्र विस्मय गति वो कंठस्वर अग्निशिखा और कंठस्वर आम भितर जमी किए गोटे कंठस्वर प्रकाश करे अग्निशिखा भाई तोर यहाँ तू यहाँ कहे सी आम रक्त को प्रज्वलित करे एंड द स्वीट वंडरस एंड फेम एंड क्राई ऑफ द लाइफ इम्पल्स एटा कौटू आसे सब ऑफ द लाइफ इन्सुलेंस ये सब आसे सब प्राणर स्नायु उद्दीपित शक्ति द्वारा आसे से द्वारा आसिकी कौन करे आम भितर रक्तिम चिताकर्षक गतिवेग आम भितर रक्त को गतिवेग कर दिए उष्म हो जाए गतिवेग हो जाए रेस हो जाए तारी भितर आम बास करू जोड़ाक सेठी नाही
ଯୋଉଗୁଡାକ ସେଠି ନାହିଁ। ତେଣୁ ଏଠି ସେ କଣ କହିଲେ, ଇଟ୍ ନିଡେଡ୍ ନଟ୍ ଟୁ ବି କ୍ରବ୍ଡ ଇନ୍ ପାସନେଟ୍ ବିଟ୍ସ। ତାହା ତାର ଆବେଗ ହୃତ୍ସ୍ପନ୍ଦନକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଆବେଗ ହୃତ୍ସ୍ପନ୍ଦନ ଯେତେବେଳେ ସୃଷ୍ଟି ହବ, ଯୋଉ ଯୋଉ ଜିନିଷ ଗୁଡାକ ଆମ ଭିତରେ ହୁଏ, ଏଗୁଡାକ ହଉ ତାର ବର୍ଣ୍ଣନା। ଏ ଜିନିଷ ଗୁଡାକ ସେଠି ନାହିଁ। ତାପରେ କଣ କହୁଛନ୍ତି, it lived in a jewel rhythm of the laughter of God and lay on the breast of universal love। କି ଚମତ୍କାର କଥା। ଆଚ୍ଛା ଆପଣ ଦେଖୁ ରିଦମ ଟା କଣ? ରିଦମ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ହେଉଛି ଛନ୍ଦ। ଗୀତ ଯୋଉ ତାଳରେ ଗୀତ ଚାଲେ କି ନୃତ୍ୟ ଚାଲେ, ତାର ଯୋଉ ସେଇ ଯୋଉ ଗତିବୃତ୍ତିଟା, ସେଇ ଯୋଉ ଗୀତଟାକୁ ଛନ୍ଦ କୁହାଯାଏ। ସେ ଛନ୍ଦଟା ମ୍ୟୁଜିକରେ ଥାଏ। ଏଠି ଯୋଉ ଛନ୍ଦଟା ଥାଏ, ଇଟ୍ ଲିଭ୍ଡ ଇନ୍ ଏ ଜୁଏଲ ରିଦମ, ରତ୍ନମୟ ଛନ୍ଦ, ଅର୍ଡିନେରୀ ଛନ୍ଦ ନୁହେଁ। ପାର୍ଥିବ ଜଗତରେ ଯୋଉ ଛନ୍ଦ ତିଆରି ହୁଏ ରିଦମ ଖାଲି, କିନ୍ତୁ ଏଠି ଯୋଉ ଛନ୍ଦ ତିଆରି ହଉଛି ସିଏ ହଉଛି ରତ୍ନମୟ ଛନ୍ଦ। ତାରି ଭିତରେ ସେ ଜୀବନ ଯାପନ କରେ। ଆମେ ଏଠି ଯୋଉ ଛନ୍ଦରେ ଯାପନ କରୁଛୁ, ତାଠୁ ସେ ଉତ୍କର୍ଷତର ଛନ୍ଦ। and lay on the breast of the universal love। ଏବଂ ବିଶ୍ୱବ୍ୟାପୀ ଯୋଉ ପ୍ରେମ, ସେଟା ମହଜୁଦ ଅଛି। ବିଶ୍ୱଜାତି ପ୍ରେମ ସେଠି ମହଜୁଦ ଅଛି, ଏବଂ ସେଇ ମହଜୁଦର ବକ୍ଷ ଦେଶରେ ସେ ବିଶ୍ରାମରେ ଥାଏ। ଯୋଉଠି ସେମାନେ ଯିଏ ରହନ୍ତି, ସେଇ ଭିତରେ ସେ ପ୍ରେମ ଭିତରେ ହିଁ ବାସ କରନ୍ତି। ଯୋଉ ପ୍ରେମ କି ବିଶ୍ୱଗତ ପ୍ରେମ। ମୁଁ ଭାବୁଛି ଏଇଠି ଆମେ ଟିକେ ବ୍ରେକ୍ ନବା। 11ଟା ହେଲା, 10 ମିନିଟ୍ ପରେ ଆସିବା। ଆମେ ଆମର ସେକେଣ୍ଡ ସେସନରେ ପହଞ୍ଚିବା। ମୁଁ ଯୋଉ ଜାଗାରେ ବନ୍ଦ କରିଥିଲି, ଏକ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ପ୍ରଣୋଦିତ ଭାବରେ ସେ ଜାଗାରେ ବନ୍ଦ କରିଥିଲି। କାରଣ ଯୋଉ ବର୍ଣ୍ଣନାଟା ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ପଢିବା, ଆମେ ଯୋଉ ବର୍ଣ୍ଣନା ଭିତରେ ଦେଇକରି ଯିବା, ସେ ବର୍ଣ୍ଣନା ସବୁ ଆମକୁ ବଡ ଅଦ୍ଭୁତ ଲାଗିବ। ତାର କାରଣ ଅଶ୍ୱପତି ସେ ଭିତରେ ଦେଇକି ଯାଉଛନ୍ତି, ଆମକୁ ଅଦ୍ଭୁତ ଲାଗିବ। କାରଣ ଗୋଟେ ଜିନିଷକୁ ଦେଖିଲେ, ମନେକର ଗୋଟେ କବି ଗୋଟେ ସୁନ୍ଦର କୁଳୁ କୁଳୁ ତଟିନୀର ସ୍ୱରକୁ ଶୁଣୁଛି, ଏବଂ ସେ ପାଖରେ ଅନ୍ୟାନ୍ୟ ବୃକ୍ଷଲତାକୁ ସବୁ ଦେଖୁଛି। ତାକୁ ଯେତେବେଳେ ସେ ପ୍ରକାଶ କରିବ, ତାର ଭାବ ମିଶିକିରି ପ୍ରକାଶ କରିବ। ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଆଗରେ ସେ ଜିନିଷଟାକୁ ଯେମିତି ଗ୍ରହଣୀୟ ହବ, ସେଇଭଳିଆ ପ୍ରକାଶ କରିବ। ଏବଂ ତା ନହେଲେ ତାର ଗୁରୁତ୍ୱ ତାତ୍ପର୍ଯ୍ୟକୁ ସେ ଯିଏ ପଢିବ ବୁଝିପାରିବନି। ତେଣୁ ସେ ସେଇ ଅନୁସାରେ ବର୍ଣ୍ଣନା କରିବ, ଯେମିତି ଜଣେ ଅନୁଭବ କରିପାରିବ ତାକୁ ପଢିଲେ। ସେଇଭଳି ବର୍ଣ୍ଣନା କରିବ। ଇଏ ହଉଛି ଗୋଟେ ପୋଏଟିକ ଲାଙ୍ଗୁଏଜ ତାକୁ କୁହାଯାଏ। ଗୋଟେ ପ୍ରକାର କାବ୍ୟିକ ଧାରା। କାବ୍ୟିକ ଧାରାରେ ସେଟା କରାଯାଉଛି। ମୁଁ ଗୋଟେ ଏଇଠି ଉଦାହରଣ ବି ଦେଇପାରେ। ବିଶେଷ କରି କାବ୍ୟିକ ଧାରା ବେଶୀ ଭାବରେ ଅଛି ଗଙ୍ଗାଧର ମେହରଙ୍କର ଗ୍ରନ୍ଥାବଳୀରେ। ଏବଂ ବିଶେଷ କିଛି କଥା ନାହିଁ ଯେ ସୀତା ରାତିରେ ଶୋଇଛନ୍ତି, ଲକ୍ଷ୍ମଣ ଛାଡି ଦେଇକି ଯାଇଛନ୍ତି, ସକାଳୁ ଉଠିବେ, ସକାଳୁ ଉଠିକି ଗାଧେଇ ଯିବେ, ଏ ଘଟଣା। ତାକୁ କବି କେମିତି ଲେଖିଛନ୍ତି କେତେ ବର୍ଣ୍ଣନା ଭିତରେ, ଏବଂ ଯୋଉଠିକି ଗାଧେଇ ଯିବେ ସେ ତଟିନୀକି କେମିତି ଲେଖିଛନ୍ତି। ମୁକୁଳେ କେଳି ଚପଳ ସାରସ ମରାଳ ଦଳ କୁକ ଯୁଗଳ ଯୁଗଳ ବକ ପଙ୍କତି ତୋ ପୁଣ୍ୟମୟ ଶରୀର ଖ୍ୟାଳ ନେଇ ପୁତ ମୋ ନୀର ପାନେ ବଞ୍ଚିଥିବେ ଚିରଦିନ ମୋ କଥା। ଇଏ ହଉଛି କବି ମାନଙ୍କର ଭାଷା। ମିଥ୍ୟାଚାର ଏଥିରେ ନାହିଁ, ସତ୍ୟ ଅଛି। ଆଉ ଜଣେ ଲୋକକୁ ତାକୁ ଗ୍ରହଣ କଲା ଭଳିଆ ସେ ତାକୁ କରିଛନ୍ତି। ସେ ସବୁଦିନେ ସେ ଗଙ୍ଗା ସେ ନଈ କୂଳରେ ପକ୍ଷୀ ମାନେ ଅଛନ୍ତି, ସବୁବେଳେ ସବୁଦିନେ ସେମାନେ ରାବ ଦିଅନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆଜି ଯେତେବେଳେ ସୀତା ଗାଧେଇବାକୁ ଯାଉଛନ୍ତି, ଏବଂ ସୀତା ସେ ଯୋଉ ଜଳ ପାନ କରିବେ, ସୀତା
स्नान कर सारा पर से पवित्र जल पान करेंगे। तापरे बहु दूर झासी झासी धाई थे भासी भासी ब्रह्म थे आसी आसी तो सन्नीता नहीं। बहु दूर फूल माने बासन तेज करके आसुवे स्नान समय मो पୟରେ दयामयी न पेलिबू पୟରେ गोड़े आड़ेबुनु से फूल मान को पୟରେ माने पୟରେ माने जल मो जल स्नान कला बेले गोड़े आड़ेबुनु से माने सब तो देहरे लागिक पवित्र होगापी आस माने आप देखु गोटे ऑर्डिनरी जिनस को कवि माने श्रोता भितर के पूरे दियंती ये सब हूँ जो वर्णना ए मिथ्याचार नहीं किंतु से ताकू एते उन्नत भाव प्रकाशित करथंती जेटा को जने सुनले हृदय भितर गोटे थ्रिलिंग आसीबो सिंहरण खेली जीवो से कथाटे सुनिले एठी से भलिया विषयटी वर्णन करा जायछि एवं ये प्राय 10-12 लाइन रे हिची से भलिया जिंस तेणु ये एथिरे किछि किछि चित्रकल्प आसुची एथिरे किछि किछि मैजिकल पोएट्री आसुची याकू हृदयंगम करवा कथा इम्यून दी अनफेटेड स्पिरिट एंड डिलाइट स्पिरिट ऑफ डिलाइट pursued his gleaming sun heads and moon floats along the lyric speed of gripless streams in fragrance of the unreal asphodel या बारे आउ 10-12 लाइन अच्छी एटा को आगे आमे देखिबा इम्यून कोन पीड़ा प्रतिरोध कौन से पीड़ा पाखक आसे मु सबुथिरे इम्यून ताको इम्यून कहा जाए ये स्पिरिट जो अच्छी एस कैपिटल है स्पिरिट अच्छी से संपर्क में आपन को मु टिके कहिवार अच्छी तेणु से संपर्क में आपन कहूची बारंबार मु कथा को प्रकाश करुच्ची कारण अनुवाद भितर मु देखुची समस्ते स्पिरिट को किए अंतरात्मा किए चैतन्य किए कौन ये सब नाना भाग में प्रकाश कर प्रभु ये शब्द विषय स्पष्ट भाव लेटर संयोग कहते सोल सेल्फ एंड स्पिरिट जिते बड़े कैपिटल एस आरंभ हम इट ऑल मीन्स जीवात्मा एटा मु बारंबार ए कहूँ अनेक अनुवाद को देखी ना कैपिटल एस थी स्पिरिट थिले कैपिटल एस थी सेल्फ थिले एवं सोल थिले कैपिटल एस रे तीनोटे जाकर अर्थ हम जीवात्मा एवं से जीवात्मा जीवात्मा संपर्क रे 2-4 लाइन मु आपन मन कहबी जीवात्मा संपर्क रे एसेसन गीत रे प्रभु कहउछंती व्हाट वी मीन बाय स्पिरिट इज सेल्फ एक्जिस्टेंट बीइंग with a infinite power of consciousness and unconditioned delight in its being. Spirit किए एभली एक सेल्फ एक्जिस्टेंट स्वयंभू एभली एक स्वयंभू सत्ता जहा भितरे इन्फिनाइट पावर ऑफ कॉन्शियसनेस चेतनार महासामर्थ्य जहाँ भितर असीम सामर्थ्य थाए चेतनार एंड निसर्त भाव डिलाइट इन द बीइंग डिलाइट इन इट्स बीइंग से सत्ता मध्य आनंद विश्वानंद निसर्त भाव स्थापन होता है ये हूँ स्पिरिट ये हूँ एसेसन गीतार प्रभु एक कथा कही आ गोटे कथा है the self is that aspect of the Brahman in which it is intimately felt as at once individual, cosmic, transcended of the universe. से ब्रह्मांकर एपरी एक विभाव
स्पिरिट होउचंती ब्रह्मंकर एपरी एक विभाग जेउथिरे से तत्क्षणात यदि आम से स्पिरिट को प्राप्त करू जेउठे से तत्क्षणात व्यक्तिगत विश्वगत एवं विश्वासित भाव अनुभव होता थरे जदि से स्पिरिट जीवात्मा संगे आमर संपर्क स्थापन हुए तो आम एक समय रे व्यक्तिगत विश्वगत एवं विश्वासित अनुभव प्राप्त कर परिबा ये होची स्पिरिट ये होची कथा से कथाटी को आपण मान देखिए सावित्री रो 48 पृष्ठ रे प्राय तल आड़ू 10 लाइन रे सेठू आरंभ होईची वर्णना जे ता पृष्ठ छाड़ी आर पर्यंत जो वर्णना सब होईची से स्पिरिट ऊपर वर्णना होईची यार ऊपर विस्तृत भाव रे आस्पृह रे मोर से ये वर्णना रे तार सब वर्णना करा होईची से कहउछन से कोन होउची जीवात्मा is the origin and the master clue. A silence overhead. She quote thanti, a silence overhead, an inner voice, a living image, seated in the heart. आम हृदय भितर गोटे लिविंग इमेज भाया से बास कर एज ए भॉइस जीवात्मा दुई भाग था शरीर भितर ऊर्ध्वर था साइलेंस नीरव भाव ऊर्ध्वर था द्रष्टा भाव था सी सबू देखुं कौन हस्तक्षेप करते आउ गोटे भाव गभीर भाव हृदय था से हृदय भितर इनर भॉइस एक स्वर से भितर कहती जोटे कत दरकार पड़े कि आम शुणी पारना आमर से क्षमता ना से गभीर भाव से था स्वर आकार रे कहती एवं से हार्ट हृदय भितर लिविंग इमेज भाया से रही था एवं सी हूँ समस्त को परिवर्तन करती तार सब वर्णना ये हूँ स्पिरिट बा जीवात्मा एवं सब देखिए जो कैपिटल एस आरंभ होता जीवात्मा बोली देखिए एवं जो माने ज्ञान रे साधना करी करी ऊर्ध्व विभू को उठिबे से माने ऊर्ध्व रे स्पिरिट को पाइबे एवं जो माने भक्ति स्वर भाव रे भाव भीतर दे जिबे गभीर रु गभीर भीतर भाव भीतर दे जिबे से माने भी स्पिरिट के प्राप्त करबे गभीर रे से होचन स्वर आकार सो ये हला स्पिरिट संपर्क रे एठी कौन आसला इम्यून अनफंटेड सेम स्पिरिट ऑफ डिलाइट अर्थात पीड़ा प्रतिरोधित होला बंधन मुक्त परम विश्वानंदर जीवात्मा आत्मा बंधन मुक्त आम जीवात्मा बंधन हो ऊर्धर रही से किसी ये ऊर्धर दृष्टि हिसाब से था एवं सी हूँ अनफेटेड अनफेटेड अर्थ अर्थ हूँ फेटेड अर्थ हूँ लिमिट भितर रहा किसी लिमिट रेस्ट्रिक्शन भितर रहा हूँ फेटेड अनफेटेड हूँ लिमिट नहीं कि कौन सी ना जहाँ पढ़िले एवं जीवात्मा संपर्क रे जो कहते ब्रह्मर से कोहले अर्थ ये से ठीक से भाया कौन सी लिमिट ना सी परमंकर एक अंश हिसाब से था बहुत कथा अच्छी कहवाई स्पिरिट विषय अनेक जिन कहुई ये कहवा सुजोग ना तेणु मुझे दि चार पद खाली कहगली तापर कथा एठी कौन वर्णना ही से स्पिरिट को वर्णना कर स्पिरिट है गोटे कौन से गाई गोरु मान जी चराए एवं पास्चर भितर को निये ये चाहिए से जाए तांकर देदीप्यमान सूर्य गोजुथ रश्मि और चंद्र
ଚନ୍ଦ୍ର ଗୋପଲ ରଶ୍ମି ସମୂହକୁ ଶୋକହୀନ ସ୍ରୋତସ୍ପିନୀ ରାଜିର ଭାବ କବିତାମୟ ଗତିବେଗ ନେଇ ପାର୍ଥିବ ଇଟାଲୀ ଅପାର୍ଥିବ ଇଟାଲୀ ଓ ଗ୍ରୀସ ଦେଶର ବନ୍ୟ ନୃସିଂହ ସୌଭରରେ ଚାରଣ କରାଉଥିଲେ। କିଏ? ସ୍ପିରିଟ। ସ୍ପିରିଟ ଏଇଠୁ ଗୋଚାଳକ ହେଇଛନ୍ତି ଏବଂ ଗୋଚାଳକ ଆମର ବେଦ ବେଦାନ୍ତରେ ଅଛି ଯୋଉ କହୁଛନ୍ତି ଗାଈ ମାନଙ୍କୁ କୁହାଯାଇଛି ଜ୍ଞାନ, ଜ୍ଞାନକୁ ଗାଈ ନାଁରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି ଏବଂ ସେ ଜ୍ଞାନ ଆଲୋକକୁ ଗାଈ ନାଁରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି। ସେ ତାକୁ ସବୁ ଚଳେଇଲା ଭଳି ଏବଂ ଦେଦୀପ୍ୟମାନ ଗୋଯୁକ୍ତ ସୂର୍ଯ୍ୟ ଗୋଯୁକ୍ତ ସୂର୍ଯ୍ୟ ଗୋଯୁକ୍ତ କଣ ହେଲେ ସନ୍ ହେଡ୍ସ ମାନେ ଗୋଯୁକ୍ତ ଗାଈମାଳ ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟ ଗୋଯୁକ୍ତ ଗ୍ଲିମିଂ ଦେଦୀପ୍ୟମାନ ସୂର୍ଯ୍ୟ ଗୋଯୁକ୍ତ ତଥା ଇନ୍ଦ୍ର ଗୋ ପଲ୍ଲ ମୁନ୍ ଫ୍ଲକ୍ ଚନ୍ଦ୍ର ଯୋଉ ଆଲୋକ ଦିଅନ୍ତି ସେ ସୋମ ରସ ଉତ୍ପାଦନ କରନ୍ତି। ସେଇଭଳିଆ ଯୋଉ ପଶୁମାନେ ତାକୁ ସେ ଚରାନ୍ତି। ଏସବୁ କବିର ବର୍ଣ୍ଣନା। ତାକୁ ସେ ଚଳାନ୍ତି, ଜୀବାତ୍ମା ତାକୁ ଚଳାନ୍ତି, ଗୋରୁ ମାନଙ୍କୁ ଚଳାନ୍ତି ଯିଏ ଜ୍ଞାନ ପ୍ରଦାୟିନୀ ଏବଂ ଭକ୍ତି ପ୍ରଦାୟିନୀ ଯିଏ ସୋମରସ୍ୟ ଦାନ ଦେଇକି ଭକ୍ତି ପ୍ରଦାୟିନୀ। ଭକ୍ତି ପ୍ରଦାୟିନୀ କଥା ହଉଛି ସୋମରସ ଭିତରକୁ ଆସିବ, ଭାବ ଭିତରେ ସେମାନେ ଜାଗ୍ରତ କରି ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ ଏବଂ ଜ୍ଞାନ ଭିତରେ ଦେଇକରି ଯୋଉମାନେ ପାସ୍ କରିବେ ସେ ହଉଛି ଗୋ ଆଉ ଜ୍ଞାନ। ଏବଂ ଏଇ ଚନ୍ଦ୍ରର କଥା ଯୋଉଠି କୁହାଯାଇଛି ସେଥିରେ ସେ ସୋମରସ ଉତ୍ପାଦନୀ, ସୋମରସ ପାନ କଲେ ଯେମିତି ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ଆଗକୁ ଯାଇପାରିବ, ସେ ହଉଛି ସୋମରସ ଭକ୍ତି ମାର୍ଗରେ ଏବଂ ଆରଟି ହଉଛି ଜ୍ଞାନ ମାର୍ଗରେ। ଏ ସୂର୍ଯ୍ୟକୁ ଜୀବାତ୍ମା ପରିଚାଳିତ କରନ୍ତି ଯେମିତି ସେଇଠି ମଧ୍ୟ ଅଶୁପତି ଅନୁଭବ କରୁଛନ୍ତି, ସେଇ ଜୀବାତ୍ମା ସେଠି ଗାଈ ମାନଙ୍କୁ ଏବଂ ଚନ୍ଦ୍ର ଗୋପାଲ ମାନଙ୍କୁ ଚଳଉଛନ୍ତି ଯୋଉମାନେ ଜ୍ଞାନ ପ୍ରଦାୟିନୀ ଏବଂ ଯୋଉମାନେ ଭକ୍ତି ପ୍ରଦାୟିନୀ ସେଇଭଳିଆ ଜିନିଷକୁ ଚଳଉଛନ୍ତି। ଶୋକହୀନ କୋଉଠି ଚଳଉଛନ୍ତି? ଶୋକହୀନ ସ୍ରୋତସ୍ପିନୀ ରାଜିର ଭାବ କବିତାମୟ ଗତିବେଗରେ। ଦେଖନ୍ତୁ ଏ କେଡେ ସୁନ୍ଦର ଚମତ୍କାର ବର୍ଣ୍ଣନା। ମୁଁ ଯୋଉ କଥାଟି ଆପଣଙ୍କୁ ଆକଳ ବାହାର କରିକି କହିଲି ସେଇଭଳିଆ ଯୋଉ କଥାଟି ଯୋଉ କବିତାରେ ଯେଉଁ ଗୋଟେ ଅଂଶ କହିଲି ଗଙ୍ଗାଧର ମେହରଙ୍କର ଇଏ ସେଇଭଳି ଏକ କଥା କଣ ଶୋକହୀନ ସ୍ରୋତସ୍ପିନୀ ରାଜ ଗ୍ରିପଲେସ୍ ଷ୍ଟ୍ରିମ୍ସ ସେ ଯୋଉ ସେଇଠି ଯୋଉ ଷ୍ଟ୍ରିମ ଚାଲିଥିଲା ଯୋଉ ତଟିନୀ ବହୁଥିଲା ସେଇଠି ଯୋଉମାନେ ବାସ କରନ୍ତି ଶୋକ ଶୂନ୍ୟ ସେମାନେ ସେଇଭଳିଆ ଏକ ତଟିନୀ ସେ ତଟିନୀର ଗତିବେଗ କେମିତି ଥିଲା? ତାର ଯୋଉ ଗତିବେଗ ସେଟା ହଉଛି ଲିରିକ ସ୍ପିଡ। ଲିରିକ ଶବ୍ଦର ଅର୍ଥ ହଉଛି କବିତାମୟ ଏବଂ କବିତା ଯେମିତି ଗୋଟେ ଯୋଉ ସ୍ପିଡ ରେ କବିତା ଚାଲେ ତାର ଯୋଉ ଲିରିକ ର ଯୋଉ ସ୍ପିଡ ଅଛି ସେଥିରୁ ଯୋଉ ଭାବ ଜାଗ୍ରତ ହୁଏ କବିତାର ଲିରିକରୁ ସେ ସ୍ରୋତସ୍ପିନୀର ପ୍ରବାହରେ ସେଇଭଳି ଭାବ ଜାଗ୍ରତ ହୁଏ। ସେ ତଟରେ ଏଇ ଗୋରୁ ମାନଙ୍କୁ ଚଳଉଛନ୍ତି ସ୍ପିରିଟ। ସ୍ପିରିଟ ହଉଛନ୍ତି ଜୀବାତ୍ମା ଏବଂ କୋଉଠି ଚରଉଛନ୍ତି ସେ ନଈ କୋଉଠି ବହନ କରୁଛି ନା ସିଏ ହଉଛି ଇନ୍ ଫ୍ରାଗ୍ରେନ୍ସ ଅଫ ଦି ଅନଏର୍ଥଲି ଆସ୍ପୋଡେଲ। ଆସ୍ପୋଡେଲ ହଉଛି ଗୋଟେ ଏକ ଅପାର୍ଥିବ ପୁଷ୍ପ। ଇଟାଲୀ ଆଉ ଗ୍ରୀସ ରେ ତୃଣ ଭୂମି ମାନଙ୍କରେ ସେ ତୃଣଭୂମି ମାନଙ୍କରେ ସେ ପ୍ରସ୍ଫୁଟିତ ହୁଏ ଏବଂ ତାକୁ ବନ୍ୟ କୁମୁଦ କୁହାଯାଏ। ତାର ଗୋଟେ ସୌରଭ ଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଅଛି ସେଇ ସୌରଭ ପାଠରେ ୟାକୁ ସବୁ ଚାରଣ କରୁଥିଲେ ସ୍ପିରିଟ। ସେଇଭଳି ଏକ ଗ୍ରୀନ ଫିଲ୍ଡରେ ଗୋଟେ ନଦୀ ସ୍ରୋତ ବହି ଯାଉଛି ସେ ନଦୀ ସ୍ରୋତ ହଉଛି ଦୁଃଖହୀନ ନଦୀ ସ୍ରୋତ ଏବଂ ସିଏ ଯୋଉ ସ୍ୱରରେ ଯାଏ ସିଏ ହଉଛନ୍ତି ଲିରିକ
स्पीड रे जाए ये सब जिनसर तटदेश रे जो गाऊ गाबी इत्यादि चलुथिले से माने सब ए तटदेश रे थिले गाबी गाबी अर्थ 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 होची प्रज्ञा बा ज्ञान चंद्र अर्थ होची सोमर सदा भक्ति से उभय जिनस को जीवात्मा परिचालित करती एभली एक नदीर परिवेश रे आकु बा किए साकु बुझेबो ए प्रभुंकर एते जटिल कथा को बुझेबो किए मु जहा सामान्य टिके बुझी आपण सेति कहू माँ मत जहा बुझी एतिके सरलानी तापर आसंतु आहुरी अछि ए साइलेंस ऑफ फेलिसिटी wrapped the heavens a careless radiance smiled upon the heights a murmur of inarticulate ravishment trembled in the winds and touched the enchanted soil incessant in the arms of ecstasy repeating its sweet involuntary note a sob of rapture flowed along the hours ये सही भलिया वर्णना ए साइलेंस ऑफ फेलिसिटी रैप्ड द हेवेंस एवं से जोठे जीवात्मा बा अंतरात्मा से जोठे ये सब कार्य करुथले से अंतरात्मा बा जीवात्मा करुथवा जगारे तीव्र सुखानुभूतिर नीरवता एवं सेटा एमती गोटे नीरवता थिला तीव्र सुखानुभूति फेलिसिटी अर्थ तीव्र सुखानुभूति से वातावरण में सुख अनुभव छड़ा कि ना नीरवता स्वर्गराज को से जिन स्वर्गराज को अर्थात एमती से वातावरण में थिला सुख भोग जे स्वर्ग को आच्छादित कर रही आहरी कौन थिला ए केयरलेस रेडियंस स्माइल्ड अपॉन दी हाइट्स एक अमनोयोगी प्रभा शिखरमाला उपरे मंदहास विच्छुरित कर अमनोयोगी प्रभा केयरलेस रेडियंस माने प्रभा स्पाइल्ड अपॉन दी हाइट्स अर्थात से जो पहाड़ भूमि जो उच्चतर पहाड़ भूमि अच्छी से भूमि उपरे गोटे शोभा हसुला सदा सर्वदा सी हूँ जो अनेक अमनोयोगी सदा कुआडे मन देन तार अमनोयोगी भाव से हसुला केयरलेस ए मर्मर ऑफ इनआर्टिकुलेट राविशमेंट एक अनुचारित अत्युल्लासर मृदु गुंजन राविशमेंट हूँ अत्युल्लास मर्मर हूँ मृदु गुंजन इनआर्टिकुलेट हूँ अनुचारित अनेक जिनस सब उच्चारण न कले अन्य माने जानी पारती किंतु ये जो मृदु गुंजन थिला से अनुचारित से किसी उच्चारण करा दरकार नहीं ता भितर बास कले जनता को अनुभव कर पाए सो ये अनुचारित अत्युल्लासर मृदु गुंजन भितर जीवात्मा ये सब परिवर्तन से जगार जीवात्मा केमती कार्य करती तार सब वर्णना तार सब एक स्वर्गीय ढंग जोटा कि आमर जगत ये संभव नुहे सी केवल स्वर्ग जगार स्वर्ग असंभव संभव हुए सेठी सब जिन संभव जीवात्मा सेठी सब कार्य करती ज्ञान को परिचालित करती भक्ति को परिचालित करती एवं संगीत मधुर दे परिचालित करती सब वर्णना कराई तटिनी पानी बहुची से स्पीड हूँ कविता भली एवं से साइड रे से जो साइलेंस अच्छी से साइलेंस टा अनुचारित गुंजन करुच्ची से जो पानी जाऊँगी से भीतर नाल ये सब से टिकार वर्णना सब रही एवं इनसेसेंट इन दी आर्म्स ऑफ एस्टेसी तीव्रानंद बोध बा हर्षोन्माद एस्टेसी अर्थ हूँ तीव्रानंद बोध बा हर्षर उन्माद हेबा सेटा हूँ एस्टेसी तीव्रानंद बा हर्षनाद बाद बाहुबंधन रे अविरत भाव चली से जिनसा आज अच्छे काली पलैब नुहे इनसेसेंट सी सदा सर्वदा से भितर से जिनसटी अच्छी तीव्रानंद बोधरे जन बास कर तार मधुर स्वतस्फूर्त स्वर पुनरावृत्ति करता है मधुर स्वतस्फूर्त स्वर
पुनरावृत्ति करुए ए सब ऑफ रप्चर फॉलोड along the hours उचुंग आनंद लास रप्चर अर्थ हूँ उचुंग आनंद लास रो एक कोह ए सब ऑफ रप्चर उचुंग आनंद लास एक कोह कोहटा कौन कोहटा कौन जड़े लोक गोटे कोह भितर अच्छी कौन लुह बहुव कि पार कि भितर गोटे कि उठुव सेटा को कोह कौन कोहटा उठुची भितर कथा कही पारनी किसी कही पारनी लुह गड़ी जाऊँगी कोहटा आसुचा कोह कहते ये हूँ सब से आनंदर मध्य सब अच्छी कोह अच्छी आनंदर भी कोह अच्छी उत्तुंग आनंद लासर एक कोह उत्तुंग आनंद लास जो हृदय भितर जीव सी भी लुह खसेब जो हृदय आनंद लासर परिपूर्ण हो भक्ति उल्लास परिपूर्ण हो आखि की लुह आसे तार भी से भितर गोटे कोह आसे किसी कहीपर किंतु से भगवत भक्ति भितर एत विमुग्ध हो आखि की लुह पलि आसो बेले बेले माँ को प्रति आमर गभीर भक्ति हो गले भितर को प्रवेश कले ये कोहटी जागृत हुए कि क्या कहीहबन कौन हो कहीहबन किंतु भितर गोटे कोह आसूँ सब अपरचर फॉलोड एलॉन्ग द आवर्स से ही मुहूर्त मुहूर्तर जो स्रोत अर्थात से मुहूर्त बही जाऊँगी मुहूर्तटा बहुची समय बहुची तार से स्रोत मुहूर्तर से स्रोत बही चली थाए कोहटा बही चली थाए से कोह कोटू आसुए आनंद लासर कोह दुखर कोह नुहे ये कोहटा बही चली थाए एवं एडवांसिंग अंडर अच्छा ये सब जिनस वर्णना कर सारा पर से परिवेश टी वर्णना कराई अश्वपति बर्तमान जो परिवेश भितर प्रवेश कर समस्त ये 10-12 लाइन कि 15 लाइन ये समस्त से परिवेशटा को वर्णना कराई से परिवेश भितर अश्वपति बर्तमान जाऊँच भितर कौन कर एडवांसिंग अंडर एन आर्च ऑफ ग्लोरी एंड पीस ट्रैवलर ऑन प्लेटो एंड ऑन म्यूजिंग रिड्ज as one who sees in the world magician's glass a miracle imagery of soul spaces flee. He traversed scenes of an immortal joy and gazed into a abysm of beauty and bliss. वो भितर दे अश्वपति से भितर प्रवेश कले कौन से देखुं महिमा और शांतिर एक तोरण निर्मित तोरणर निम्न स्वर्गर जो अवस्था अश्वपति जाइछन्ति ऊपर गोटे तोरण अच्छी चक्षुप आगे से तोरणटा केमती महिमा और शांतिर तोरण केमती बुझे महिमा और शांतिर तोरणर निम्न से अग्रसर हेले जाऊँ से भितर ट्राभेलर ऑन ए प्लेटो एंड ऑन ए म्यूजिंग रिड्ज जो जाऊँ ऑन ए प्लूटो अच्छे रिड्ज अच्छे प्लूटो कौन आदित्य का प्लूटो हूँ आदित्य का अर्थ हूँ समतल भूमि यहाँ हूँ प्लूटो दीटा पहाड़ मझे जो समतल भूमि थाए प्लूटो कहते तेणु से प्लूटो एवं म्यूजिंग रिड्ज जो प्लूटो अच्छी से निश्चय पहाड़ दीटा थी मझे अच्छी से जो पहाड़ गुड़ाक ये पहाड़ नुहति मैंने ध्यानमग्न पहाड़ अत्यधिक ध्यानमग्न पर्वत शिखर उपर पार हो चली पथचारी अश्वपति पथचारी चली से बाट दे विश्व जादूकर दर्पण रे जने देखा सदृश जादूकर माने गोटे दर्पण रखी से दर्पण द्वारा कौन देखा से माने बहुत दूर में घटुवा गोटे घटना से दर्पण द्वारा देखा जाए ये जादूकर माने करती ठीक से भाया
एठी कौन है वर्ल्ड म्यूजिशियन विश्व जादू जादूकर गोटे दर्पण भितर देखा सदृश जमी देखा सब दूर जिनस जो जिनस पाखे कोटे न थाए ठीक से भाई पलायमान आत्मा दृश्यर एक अलौकिक घटना सृष्टिकारी चित्रकल्पराजी से अश्वपति एक अविनश्वर आनंदर दृश्यावली अतिक्रम कले और सौंदर्य और दिव्यानंदर अटल गौहर मध्य को स्थिर दृष्टि निक्षेप कले सी जो जिनस सब गोटे उदाहरण दिखाई गोटे उपमा दिखाई पलायन आत्मा सदृश एक अलौकिक घटना आत्मा जो शरीर छाड़ी जाए से जो अलौकिक घटना सृष्टिकारी चित्रकल्प से जो अलौकिक घटना जो चित्रकल्प तैयारी करे से भाया एक परिवेश अशुपति भीतर देकर जाऊँच ए म्यूजिकल इमेजरी ऑफ सोल एस्केप्स फ्री ए भीतर देकर ही ट्रावेल्स्ड से अतिक्रम कले कौन टाक अतिक्रम कले सीन्स ऑफ एंड इमोर्टल जॉय अविनश्वर आनंदर दृश्यावली ये एक भीतर देकर जाऊ जाऊ से अविनश्वर आनंद जो आनंदर इमोर्टाल जो आनंदर मृत्यु नहीं से भली एक आनंदर अविनश्वर आनंदर दृश्यावली को अशुपति अतिक्रम कले एवं अतिक्रम कलिया भितर देखिले कौन सौंदर्य और दिव्यानंदर अतल गौहर सौंदर्य और दिव्यानंदर अतल ग्रह को चाहिए स्थिर दृष्टि निबद्ध कले सौंदर्य से कौन अच्छी सौंदर्य एवं दिव्यानंद ता भीतर को चाहिए अतिक्रम कले कौन अविनश्वर आनंदर दृश्यावली अतिक्रम कले जमती गोटे आत्मा एस्केप कर जाऊँगी तार चित्रकल्प को देख शरीर छाड़ी आत्मा गला बेले जो भाया एक चित्रकल्प हुए ताकू से देखिले ये अग्रगति कले अशुपति देखिले ता भीतर आहरी कौन है अराउंड हिम वाज ए लाइट ऑफ कॉन्शियस सन्स एंड ए ब्रूडिंग ग्लैडनेस ऑफ ग्रेट सिंबल थिंग्स टू मीट हिम क्राउडेड प्लेन्स ऑफ ब्रिलियंट काम एटा पछे आसीबा एटा होची कोन तांको चतुर्दिगरे से जाउछन से भितर को तांको चतुर्दिगरे सूर्य समूहर एक आलोक तांको चतुर्दिगरे एमती आलोक थिले जे गुड़ाए सूर्यंकर जो आलोक हबो सेही भली एक आलोक चतुर्दिगरे अशुपतिंकर रहितला एवं महत प्रतीकात्मक वस्तुराजी बहुत प्रतीकात्मक वस्तुराजी थिला जो मानकर एक ध्यानमग्न प्रसन्नता से जो सब देखुले प्रतीक जो वस्तुराज देखुले सब महत वस्तुराज एवं से सब प्रतीकात्मक वस्तुराज कहार गोटे प्रतिकृति भाया देखा जाऊे से एक प्रतीकात्मक वस्तुराज एक ध्यानमग्न प्रसन्नता से भितर जड़े पास कले गोटे प्रसन्नता भितर पास कर एक ध्यानमग्न हो प्रसन्नता भितर पास कर जिते से प्रतिकल्प मूर्ति गुड़ाक देख जो मूर्ति गुड़ाक प्रतीकात्मक एवं महत ताकू देख से आलोक भितर प्रवेश कर एक प्रसन्नता रही ये भितर अन्य एक घटना घटला से घटनाटी कौन टू मीट हिम ताकू साक्षात करने को सब आसिले ये भितर से गला बेलू अशुपति को साक्षात करने आसिले कौन सब आसिले किए किए आसिले तापर तार वर्णना से होची साक्षात निमित्त दीप्तिमान प्रशांतिर प्रांतर सब कौन कौन आसिले नंबर 1 ब्रिलियंट काम प्लेन्स ऑफ ब्रिलियंट काम दीप्तिमान प्रशांतिर प्रांतर सब प्रांतर आसिले अर्थात सी सब जिनसटा को अनुभव कर देखुं पाखक आसिले ये गोटे कथा द्वितीय कथाटा कौन माउंटेन्स एंड वायोलेट वैलीज ऑफ द ब्लेस्ड ब्लेस्ड बी कैपिटल ब्लेस्ड अर्थ हूँ पुण्यात्मा जो माने आशीर्वाद प्राप्त ब्लेस्ड पुण्यात्मा मानकर निवास सम गिरी श्रेणी गिरी गुड़ा सब से एवं से गिरी श्रेणी टाक देखुं पुण्यता मानकर निवास भाया से गिरी श्रेणी तथा नील लोहित
उपत्यका सब उपत्यका कोठे आसे जो प्लूटो पढ़िले आम इंग्रेजी उपत्यका दीटा पर्वत मझिरे जो प्लेन जगह थाए ताकू उपत्यका कहते एवं से उपत्यका हूँ नील लोहित वर्णर क्रांति प्रकाश कर उपत्यका ये अर्थात अशोपति गुड़ा सब देखुंट देखा आसिले एक काव्यिक ढंग से कहुई अर्थात अशोपति एगुड़ाक सब भेटुंट अशोपति ये सब जिनस गुड़ा भेटुंट काव्यिक ढंग से कहुई सब अशोपति के देखा करने एवं आहरी कौन देखले डीप ग्लिम्स ऑफ जॉय एंड क्रुकिंग वाटरफॉल्स आहरी सेठी कौन अच्छी आनंदर गभीर संकीर्ण उपत्यका सी तो ऊपर लिखले नीललोहित उपत्यका आहरी संकीर्ण संकीर्ण उपत्यका कहती जे दीटी पहाड़ क्लोज हो जाइए अल्प रास्ता थी से जो उपत्यका हो कहुए जीन ग्लीन ग्लीन अर्थ संकीर्ण भाव जो उपत्यकाटे थाए दी पहाड़ मझिरे गभीर भाव थाए आनंदर गभीर संकीर्ण उपत्यका सब तथा मधुर गुंजनकारी जलप्रपात राज क्रोकिंग मधुर गुंजन कर वाटरफॉल्स जलप्रपात ये सब देखा करने तो अशोपति सब भेटुंट आहरी कौन एंड वुड्स ऑफ क्विवरिंग पर्पल सॉलिट्यूड एक स्पंदित नीलाभ रक्तिम निर्जनतार अरण्य राज जो अरण्य को देखुले ये पर्पल कलर ऊपर श्री अरविंद कहते मुझे कथाटा बर्तमान भूलीगली आने मो पाखे अच्छी आरथर को सीटा कहीदी पर्पल ऊपर श्री अरविंद कहते जे पर्पल शब्दर अर्थ कौन से कलर अर्थ कौन जो भगवत तत्वता भितर आसे एवं से सब देखुन सब नीलाभ रक्तिम पर्पल अच्छे नीलाभ रक्तिम रक्तिमटा बेसी नीलाभ कम हेले पर्पल एवं नीलाभटा बेसी रक्तिम कम हो आउ एक रंग हम ए विषय में आरथर को कही से विषय सब श्रीअरविंद कही आरथर को कह मो पाखे ना एवं नीलाभ रत्न अरण्य ये सब साक्षात निमित्त भिड़ जमाइल ये सब साक्षात भिड़ जमाइल नुहति क्राउडेड हेले अशोपति ये सब जिन को देखिले से बाट देखिए जाऊँ आहरी कौन है बिलो हिम ले लाइक ग्लीमिंग ज्वेल्ड थॉट्स तांकर निम्न रे झलसित होउथवा रसन खचित चिंताराजी सम रचन खचित चिंताराजी सी झलसित हो वर्णना देख कौन से जिनसटा गंधर्व राजन्य वर्गर स्वप्नादिष्ट नगरी मान के प्रसारित हो पड़ता तलू को जिते अनेल अवस्था भितर गंधर्व मान राजन्य वर्ग को देखिले से सब किमती थे स्वप्नाविष्ट थे एवं से नगर राज सब स्वप्न भाया थे परिवेश थिला एवं झलसित होउथवा रत्न खचित चिंता सम जमी चिंतार झलसित होउची रत्न खचित सुंदर अर्थात आपन चिंता भितर जो आनंद गदगद होकर कौन जिन चिंता कर चिंतार जो रत्न खचित जिनस भाया जना पड़ो जो प्रकार आनंद दौर से तलू को चाहिए जिते गंधर्व मान जिनस चिंता भर को आसला ये सब जिनस तले थी across the vibrant secrecies of space अच्छा बर्तमान समय तो हो गला मु भावुँ आम ये रखा आ जहाँ रहा आरथर को आलोचना करवा आरथर को आसला बेले मुझे कहि आपको पर्पल क्रिमसन केते कलर कथा प्रभु कहते पर्पल कौन क्रिमसन कौन भायोलेट कौन ए विषय आपको कहबी एवं ये विषयटा आलोचना करवा आरथर को करवा मुझे समय हो गला एतिक बंद करवा आपण मान समस्त धन्यवाद
ଏବଂ ଏଭଳି କଷ୍ଟକର ବିଷୟବସ୍ତୁ ଆପଣମାନେ କେତେ ବୁଝିଲେ କ'ଣ ହେଲେ ମୁଁ ସେ ଭିତରେ ନିଶ୍ଚିତ ନୁହେଁ, ତଥାପି ମା ଚେଷ୍ଟା କରିଛନ୍ତି ଆପଣମାନଙ୍କୁ ବୁଝେଇବା ପାଇଁ। ଏବଂ ଯାହା ହଉ ସେଥିପାଇଁ ଆମେ ସମସ୍ତେ ଆପଣମାନଙ୍କ ତରଫରୁ ମା ଆଉ ପ୍ରଭୁକୁ ଗଭୀର କୃତଜ୍ଞତାର ସହିତ ପ୍ରଣାମ କରି ତାଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧ ହଉ ବୋଲି କାମନା କରି ପ୍ରଣାମ କରିବା ଏବଂ ଆପଣମାନଙ୍କୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ବି ସଦିଚ୍ଛା ସହ ମୋର ବକ୍ତବ୍ୟ ମୁଁ ଏଠି ରଖୁଛି ଏବଂ ମା ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦଙ୍କୁ ଗଭୀର ଭାବରେ କୃତଜ୍ଞତାର ସହିତ ପ୍ରଣାମ କରି ଆପଣମାନଙ୍କ ଠାରୁ ବିଦାୟ ନେଉଛି। ଆଶା କରୁଛି ଆପଣମାନେ କିଛି ବୁଝିଥିବେ କଷ୍ଟକର ବ୍ୟାପାର। ମାଙ୍କର ଜୟ ହେଉ। ବନ୍ଦେ ମାତରମ୍।